नमस्कार प्रणाम। हम अभी आ चौपल बानी सरफरा गांव के मठिया पर, जौन की प्रखंड एकर बरौली पड़ला आ जिला एकर जौन पड़ला गोपालगंज पड़ला। तो ये मठिया के बारे में हम बहुत अद्भुत शक्ति के बारे में सुनले बानी कि यहाँ बहुत ही शक्तिशाली भोले बाबा के मंदिर बावे। तो भगवान के रउआ के दर्शन करावत तनी। तो हम लाग के हमनी के अंदर ढुके के कोशिश करते हैं इंसान। यहाँ देखनी सकी एगो बहुत ही बड़ा घंटा बा, जानी कि यहाँ के पूजा करे आइल बावे बसहा बाबा बानी। तो उन्हों के वीडियो में ले आई और तो ये मंदिर के बारे में हम जाने की कोशिश करी सन, लेकिन जितना जानते हैं उतना हम वीडियो के माध्यम से लोग बतावे की कोशिश करम सन। और शंकर भगवान के मंदिर में से निकलते हुए हम चलम सन दुर्गा माता के मंदिर पर। और ये मंदिर मानल गइल बावे जन के सरफरा गांव में पड़ेला। आ हमनी के मंदिर के मोइनिया करता इंसान आ करते करते हमनी के चलते इंसान दुर्गा माता के मंदिर में। तो आई हमनी के अब शंकर भगवान के मंदिर से निकल के अब दुर्गा माता के मंदिर में चलम सन। दुर्गा माता के मंदिर के हमनी के जन बा कि दर्शन करम सन। ओकरा बाद वीडियो के माध्यम से रोह को दर्शन कराएम सन हमनी के। तो कैमरामैन से हम कहम कि अपन कैमरा के माध्यम से भोले बाबा के मंदिर के रोह अच्छा से वीडियो में कैद करी। ओकरा बाद हमनी के अब चलम सन दुर्गा माता के मंदिर में। तो जौन की दुर्गा माता के मंदिर में रोग हमने खुद दर्शन करम सन आ रोगों को दर्शन कराएम सन। तो हम अपना कैमरा के माध्यम से हमनी के तो नजदीक से दर्शन करते हैं, लेकिन हमनी के प्रयास करके कैमरा के माध्यम से रोग के हमनी के दर्शन कराई सन, ताकि रोग लोग दर्शन ली लो। जौन जौन मनोकामना बा रोग लोग तन पूरा हो कि हमनी के प्रयास ये रही कि दूर दूर तक जाके रोग लोग हमनी के अद्भुत शक्ति से मतलब दर्शन कराई सन। और कैमरा के माध्यम से देखे में तो ऐसे बहुत पुराना मंदिर लगा था, जौन की हमारा अंदाज से तो 10 साल पुराना मंदिर होई। ओकरा बाद एने एने जौन पीपर के पेड़ बा एहू पर पूजा होला, जौन की धागा उगा बन्हाला देख सकता नहीं लोग। और एने छठी मैया के मूर्ति बा, जौन की मठिया पर ये जौन छठी मैया के मूर्ति बावे ये एकदम चहल पहल में रही। तो ओकरा बाद हमनी के आता इंसान और चलते इंसान कुछ बाबा से हमनी के मुलाकात करम सन। भोले बाबा की बहुत ही शक्तिशाली मंदिर मानल गइल बावे। यहाँ के परिजनों से हमारा पता लागल है कि ये मंदिर के बारे में हमने के जायजा लेनी है सन। तो हमने के सुने के मिलल कि मंदिर बहुत ही शक्तिशाली बा, जौन की 10 साल पहले मंदिर की स्थापना भई रहे। और हमने के आगे आगे बढ़ता इंसान और चलते इंसान बाबा के लगे कुछ बाबा से हमने के बात करे की कोशिश करम सन कि बाबा ये मंदिर के बारे में रुआ कुछ बताई। तो हमने के आई नहीं सन बाबा के लगे। और देखनी है कि पासे में एगो बजरंगबली के जौन मूर्ति बावे ओकरा के हमने के वीडियो में कैद करे कोशिश करनी है सन। और चलिए हमने के बाबा एगो पुरानिया बानी यहाँ से मंदिर के बारे में कुछ जाने की कोशिश करम सा। तो बाबा ये मंदिर के बारे में कुछ हमने के बताई कि मंदिर कितना दिन पहले बनल बा, एकरा बारे में हमनी से ज्यादा तो रोवे जानता नहीं। कितना दिन हो 20-25 साल। बाबा का नाम बा कि मंदिर के जौन स्थापना भइल हमार बनवावल हो। हां बाबा हम वार्ड रहनी जी। हमारे नाम मुखिया रहले जी वकील हूँ जी। आहू आहू पंचायत बनवावत बा आई कहनी और देवालवा जोड़वावत तो कहनी जे हमार मन करता जी जे थी मंदिर बनाई थी जी मेहरारू बतर से जाली सो पूजा करे खातिर। हाँ रामपुर जाली सो दूर दूर तक मतलब जाए के हाँ। पड़त रहे पूजा करे। हाँ हमनी की यहाँ सब जमीन है छस ना किने के बा ना किसी से मांगे के बा। आई एगो चीज नहीं के बना अरे कौन माई जी भाई भीख मांगे पर अच्छा हम ये मांगे हम भी जी वही घर तो हमारा बेकार से कहनी हमरा यही लोग कहते हैं 2 भैंस हमरा बराबर है। अच्छा भगवान के देन बा। हाँ भगवान के देन बा शक्तिशाली भोले बाबा बानी। हाँ। यहाँ के देन बा कि रोवा लगे 2 भैंस माने हमेशा हाँ। रहेला। हाँ, कोनो प्रकार के दिक्कत ना हो। हाँ ना बाबू बराबर है। बाबा का नाम बा कि ये गांव के औरत लोग के दूर दूर तक जाके पूजा करे के पड़त रहल। तो बाबा के दिमाग में ख्याल आयल कि हम एगो मठिया यहाँ बनाई अपना गांव में, ताकि हमार गांव के जितना भी मतलब औरत चाहे जवान चाहे जे भी दूर दूर तक जौन पूजा करे जाता उनका लोग तकलीफ ना हो। बाबा के दिमाग में ख्याल आयल। तो बाबा बहुत ही संघर्ष करके मतलब गांव में चंदा मांग के घूम फिर के मतलब बहुत ही मतलब कष्ट उठा के बाबा ये मंदिर को स्थापना जौन दिवैले बनी। तो वही बाबा से हमने के बात करते हैं। तो बाबा माने सब कुछ ठीक रहेला। हाँ हाँ मंदिर बनेले के बाद हाँ तो बाबा बड़ी कष्ट उठैले बनी मंदिर बनावे में। हाँ बाबू हाई कुल ही का हुआ के है पर गिरवले नहीं हो वो बात ना काटला कहला जी ना
सरदार। जौना बड़ा वार्ड जौना बड़ा मंदिर के रउआ अथी कहनी शुरुआत करनी ओबरा वार्ड में रहनी, वार्ड से जीता रहनी। अच्छा, बाबा का नाम है कि जौना बड़ा मंदिर हम के शुरुआत करी बनावे के ओबरा हम वार्ड सदस्य से जीता रहनी। तो बाबा सोचनी कि हम अपना जौन पद में बानी वही पद के देखते हुए भी हम मंदिर एगो स्थापना कर देतानी। तो बाबा के बहुत सारा ढेर सा अपना शुभकामना बा वीडियो के माध्यम से कि बाबा एगो इतना बड़ा भोले बाबा का मंदिर खड़ा कैले बनी जौन की पूरा गांव के मतलब दूर दूर जौन जाए वाला समस्या रहता खत्म हो गई बारे। तो ये बाबा के बहुत बहुत मतलब हमारा तरफ से थैंक यू रही कि बाबा इतना बढ़िया काम कैले बनी रुआ। तो ओबरा तो बड़ी संघर्ष माने कैले बनी रुआ। एकरा के तो हमनी के कैमरा के माध्यम से तो बयान नहीं से कर सकत कि मंदिर के बनावे में बाबा कितना ठोकर खैले होके, हम कितना आदमी से गाली भी सुन ले होके, चंदा मांगला पर कितना लोग कमेंट करला कि चंदा मांग के खा जात होई, पी जात होई, उड़ा देत होई, लेकिन सब के उससे लड़ते हुए बाबा इतना बड़ा मठिया के मतलब स्थापना कैले बनी। 6 गो गाड़ी लेके जाए जी 6 गो जी 3 गो है टोला से लोग जी आ 3 गो हो टोला से लोग, जी 6 गो गाड़ी लेके जाए भीख मांगे। जी आ बड़ी बड़ी दूर से भीख मांग के ले आई है, कुली लेकन के ले जाई। जी हाँ चलो संतानी का मांग मांग लिया गया घर जाइए सब बोरा वोरा में चावल गेहूँ रुपया मिली तो सब लिया लिया। बाबा का नाम बा कि यहाँ के 10 गो गाड़ी डेली ले जात रहनी है चंदा मांगे खातिर। अलग अलग क्षेत्र में एगो गाड़ी के छोड़त रहनी है, ऊपर 2 गो आदमी 4 गो आदमी छोड़ के अलग अलग गांव में यहाँ के चंदा मांगले बानी। बहुत दूर दूर तक गइल बानी जन की हम अंदाजा भी नहीं लगा सकत कि 50 किलोमीटर 100 किलोमीटर दूर तक भी बाबा गइल बानी चंदा मांगे खातिर, मटिया के बनावे खातिर। हाँ बाबू हाँ अरे बा लेकिन अभी तो खुशी मिलत है ना बाबा के रुआ बनैला से, यहाँ के लोग खुश बा। अब ये ले का चाहिए, हाँ ठोकर खैले बानी तो आशीर्वाद तो मिलत नहीं रुआ। भोले बाबा के ते दृष्टि बान रुआ पर भोला बाबा का तो छोड़ी ना जे पूजा करे सब चले बड़े सब चले बड़े बाबू जी। तो रुआ विश्वास करते हैं तबे नु। हाँ तब भोले बाबा का छोड़ी ना जे पूजा करे आवत उ तो जरूर नाम लेत होइनु कि इनके चलते मठिया बनल बावे जौन के हमनी के 5 किलोमीटर दूर सराफरा बाजार पे जातनी ऐसा पूजा करे खातिर। वो तो कष्ट दूर हो गइल नु, बतर दे सराफरा ई तो गइल छूट गइल बानी सब। हाँ रामू पूजा करनी है। बाबा बहुत ही दुख इस बतावत नहीं कि ये मंदिर के बनावे में बहुत यहाँ के चोट खैले बानी जौन की अभी यहाँ के मतलब जैसे बोलत है ऐसे लागत है कि यहाँ के शरीर से आंसू निकलता आंख से। तो हम अंदाजा नहीं लगा सकत जे बाबा के अंदर कितना भी मतलब वो दुख बड़ी कहानी बावे। कई लोग बा यहाँ मतलब अर्घा देला आ ई जौन मूर्ति बावे यही छठी मैया के मूर्ति हवे। और ढेर कुछ ना कहा, मैं वीडियो का क्लोज करता नहीं। जय हिंद जय भारत। ये वीडियो को इतना शेयर करिए कि वीडियो ढेर दूर दूर तक जाए।